बताऊंगा। के बात है? अरे, के करा था यो? हैं? या उम्मीद थी के मन्ने? या उम्मीद थी के? तू मेरा बेटा। शर्म आवै तन्ने बेटा कहंदे ने आज। मैंने कर के दिया बाबू? कर के दिया? तू बड़ जाए कोनी। थोड़ा सा मींह बरस जाओ अर फेर उतना ही हो जाए। काट काट छक। ओहो, तू उरे लाग रहा के? न्यू बेरा होंदा मैं ताहड़ा नहीं ले आंदी, मैं घाल के गेर आंदी यो। अरे घाल के के गेर आंदी? थोड़ी बूंद पड़ी ना, यो फेर फूट आवे है। वाह। फूट तो गए, चमासा का टेम हो गया, दुबड़ी तो ऊए फूट ज्या है। सपरा मंगवावांगे, हैं? वो सपरा मारांगे ना, वो डंगाला, यो सारा जल जा फिर। सपरा तो करेगा ऊपर, ऊपर तो सफाई रे, तेरी कसी ल्याओगी, जड़ तक खोद गई, इस बरगी रीस कोनी होंदी। जड़ तक कोनी खुदी ने, यो तो रोला है कि रेत और गिरवाना पड़ेगा इसमें। फिर सारे जने लाग के एक दिन यो करे दिया, ये बालक मोटरसाइकिल थाम जे हैं। न्यू वाला सेड़ में फिर। फिर तू के करण आई थी? करण के आऊं थी? तेरे तै दो बात करण आई थी, तेरे तो किमे याद कोनी रहंदा। मेरे तै? मेरे तै तो कोई सा काम भी ना गया तन्ने जो भूल रहा हूँ, और जो भूल रहा तो याद दवा दे। ले याद दुआ दूंगी, वो चौधरी धोरै कर लेंदा फोन, फेर तो साए बंद हो जाएंगे। ब्याह ब्यू की पूछ लेंदा किमे। ब्याह की? हाँ। या बात तो ठीक कहे तू, करना है करना। और? रिश्ता करे रख्या है, कर लिया है, सही हो जाएगा काम। और? कई दिन हो गए, अपने गाल में लाडू भी नहीं बने किसी के। तो ही खुआ दे सारे। लाडू तो बंट जाएंगे बाबू, मन्ने थारे तै एक बात करनी है। म्हारे तै? ले भाई, तू भी बता दे, तन्ने के बात करनी, तन्ने तेरी माँ ने तो आपकी बता दी। मन्ने सुन ली माँ की, ठीक सै, ब्याह का जिक्रा करे सै। हाँ। करे सै ना, तो मेरी बात सै, ब्याह पाछे घर ने मेरी चालेगी। आगी समझ में? तेरी चालेगी? अरे घर चालण लाग रहा रे, इब घर कोनी चालता भाई, तेरी चालण ने। घर चालता है बाबू, पर न्यू कोनी अक पाछे बहू की चालेगी, ये होगा, वो होगा, है। चालेगी तो मेरी चालेगी। प्यार प्रेम एक जगह है और घर परिवार एक जगह है। तो ये वो न्यारे न्यारे नियम बनेंगे क्यों खातर है? न्यारे बने अपने तो। भाई, नियम तो सब खातर हों हैं। हर एक ले नियम तै घर कोनी चाल्या करता। घर चला नियम तै भाई, अपना तो न्यूए चालेगा। और तू बीच में क्यों पड़ा है? अरे बीच में पड़ना मैं के गलत कहूँ किमे? गलत क्या है? जब मैं बात बताण लाग रहा हूँ मेरे तरीका तै, तब तन्ने पां फंसाना जरूरी है? एक बात बता, ईब घर में कोई परेशानी है के? घर कोनी चलता ईब? घर चल रहा है, घर चल रहा है, वो थारे ढंग तै, मेरे ढंग तै चलाना जरूरी है, और मैं चलाऊं अपने ढंग तै। अरे, तेरा कहण का मतलब के है? गाम बस्या कौन सा? मंगते पहले आने खड़े हो। देखो बाबू, पहले कदे गाम बस्या पाछे मैं एप्लीकेशन लगाऊं और तुम रिजेक्ट करो। ले भाई, अरे यो भी ब्याह था, हैं? इसने कितै ना अपनी चलाई। और कोई इसी इसी बात करी ना। ना करे माँ यो। क्या था भाई? क्या तो क्यों था? मेरे बस की सै तू ना करे, और मन्ने के मतलब तू करे ना करे, वैसे तो चाहे। ओ भाई। मैं तो करूंगा बाबू, मन्ने तो साफ सीधी बात बता दी तेरे। अरे, तेरे तै बड्डा है, ज्ञान इसने भी है, तू इसने बावला ला रहा है। मन्ने ना लगता माँ इसने ज्ञान सै, पागल सै, बेबुद्धि आदमी है यो। ठीक सै भाई, म्हाम पागल सां, लेकिन घर तो चला रहे हां। तू गाँव के तो चल रहा है, माँ बापू बैठे हैं यार। नहीं, न्यू बता दे, मन्ने घर ठा दिया भाई। घर तो मैं चलाऊंगा, और घर चलाने खातर ये बात कहने लाग रहा हूँ। ओ भाई। रामायण बनाने लाग रहे एक बात का। तड़के तड़के इस बात की रामायण ना बनाओ, जाओ काम कर ले, जा रे प्रदीप, तू भी कर ले भाई, मैं समझा दूंगा इसने। और कोई ना भाई, तू चला लिए, घर चालना चाहिए, इसका मतलब है, तेरी चालेगी घर में। मैं, एक बात है माँ, एक बात ना 100 बार तो बताना तेरा जा, ले जा इन्हें घर, जा। ठीक सै, बता दी जब बता दी, मेरे तरीका तै घर चालेगा, चालेगा तो ठीक सै, ना तो मैं ब्याह ना करूंगा। तू हो लिया बावला, ले जा इन्हें घर, जा, समझा दे। चल। और मैं भी आऊं घर, उड़े बात करांगे, देख, उड़े डोलियां पर का लोग देखेंगे, तू ऐसा दर्द बोल्या कोनी जांदा। तो देख लेंगे लोग। हाँ, तन्ने के शर्म, तन्ने शर्म तार के देखेंगे। अमित, ये बात कोनी यार बेटा, तू घर ने चाल। घर आ जा बाबू, छोड़ दे घास ना, फिर पैर दिए। जो काम की बात है पर वे देख ले। टाला के मन मेरा इस बात ना तो मानना कोनी मेरी ना। चाल भाई, घर ने चाल। ले सविता, चून बे दिया है और तू उठ कर नहीं रोटी पो ले, मैं एक बार घेर का कर आऊं। सविता, ए, तन्ने बोलूं हूँ। के कहवै है? के मैं न्यू कहूँ चून बे दिया है और रोटी पो लिए, मैं इतना घेर का कर आऊं। तो तन्ने चून बे दिया तो रोटी भी बना, चार रोटी बनेंगी, तन्ने मन्ने खानी है, माँ बाबू तो सांझ नै आवेंगे। मैं रोटी तो बना दूंगी, तेरे पै एक बात पूछूंगी। एक बात बता मन्ने, इब तो तेरा ब्याह भी पक्का हो गया, इब तो तन्ने खुश होना चाहिए, अर तू नाराज बैठी है। उदास तो कोनी, पर मेरे दिमाग में तो एक बात घूमण लाग रही है। इब नू समझ में ना आता, तने कहूं क्यूकर। किसी बात करण लाग रही है, जो ये दिमाग में बिठा रही है ना, साफ साफ बोल दे, के बात सै? मैं तो नुए सोचू हूँ, रिश्ता तो पक्का कर दिया, ब्याह की तारीख भी फिक्स होगी। फिर के रह गया? पर देख अम्मी, तू तो ठीक है, पर तन्ने तो उसके छोह का बेरा है ना, उसमें कितना छोह है। छोटी छोटी बातां की एक मिनट में बड़ी बड़ी बात बना दे है। तो नुए सोचू हूँ, क्यूकर जिंदगी काटूंगी मैं उसकी गेला। मैं तो नू कहूँ, ब्याह तै पहला बातचीत कर ले, कदे फेर पछताणा पड़े तन्ने। तो इब लग के मन्ने बातचीत ते ना करी है? बातचीत करूं हूँ, आच्छी ढाल जाणू, जदे तो इन बातां का बेरा है। फिर ये सवाल क्यों उठाण लाग रही है तू? तो थम उसने समझा कोनी सकते? इतना छोह भी अच्छा कोनी होता। सारां ने समझा लिया, तू के मानै है? हमने समझाया ना होगा, इतना ही छोह हो उसमें और आप ढीला हो जाएगा उसका, किमे बात कोनी। कद छोह ढीला होगा था? इतना टाइम तो हो गया। इब भी जब मैं फोन पर बात करती हूँ ना, एक मिनट में तो ठीक बात होंगी और फिर एक एक मिनट में इतनी लड़ाई हो जा, बेरा भी कोनी लागे। कोई ना, ले, कुछ तो ब्याह के बाद सुधर जाएगा और कुछ मैं समझा दूंगी उसने जाकर। मन्ने तो लागता ना कि समझ जाएगा, तन्ने तो अच्छी ढाल बेरा है ना। ब्याह उन दो आदमियां के बीच में हो जो एक दूसरे ने समझते हो, ना कि एक दूसरे पे हुकूमत चलाण की सोचे। और वो हमेशा नू सोचा करे कि मेरी चाले। ठीक सै, एक काम कर, माँ बाबू ने आ जाण दे, फिर दोनों जणी ओड़े चालांगे, तू ये समझा दिए। समझ रहा है, मन्ने तो कोई समझाणा ना। ले मैं बनाऊं रोटी। ले। अरे अमित, हाँ। वो तेरे काका का फोन आया था, वो धान लाण खातर कद्दू काटण लाग रहा आपला किल्ला का, अपना का भी कटवाया जा। उन्हें फुर्सत मिलण दे बाबू, अपने फ्री हो जाएंगे ना वे, फिर आप भी कर देंगे। अरे फ्री हो रहा है, जाए जो अपने फिर तेल फूकना पड़ेगा, पानी लाए रखा अपना, बता पानी का भरया किल्ला। बेरा, इब घंटा पहले गया था और फोन भी आ रहा था, ट्रैक्टर दस रहा था, कटवाया होगा, किते बाहोंगे, जोड़ेंगे, कद्दू काटेंगे, जब जाके फ्री होंगे। ठीक सै भाई, देख ली, मेरा तो बताने का फर्ज था। हाँ तो बाबू, वो तेरा काका फेर जांदा भूंडा मुंह करेगा। मन्ने बेरा बाबू, मैं पागल कोनी। मन्ने इस ढाल समझांगे, इतना बेवकूफ सै, मेंटल सै दूसरा। अरे मेंटल की बात कोनी भाई, घर की जिम्मेवारी लेना सीख ले, टेम पै करणा पड़ेगा रे खेती बाड़ी का काम। जो मैं बात कहूँ ना, वे तुमने कदे माननी कोनी। और जिम्मेवारी दे दे मेरे सिर पर खूब। अरे बावळे भी को, अरे खेती कसमा सेती हो है। ठीक सै। अरे देख, कुछ दिन में ब्याह कर देंगे। के है सविता बेटी, पल्ला रख सर पे, तू हमारे घर की बहू बन के आओगी, पर हम तने बेटी की तरियां ही रखांगे। अरे, म्हारा घर की इज्जत दे, समझ गई ना, सब तो ऊपर है। समझा दे बाबू। इज्जत में और बेइज्जती में फर्क हुआ है, जबान ने संभाल ले थोड़ा। अरे संभाल रखी है, के बात होगी अमित? मन्ने तो या आई जदूं बोल दी। बाबू, मैं इसने नू बताना चाहूँ, म्हारा घर में बहुआं ने कणिया आजादी देने की रिवाज कोनी। अरे, ये तो ब्याह भी ना होया है, और वो भी इसने क्या आजादी कर ली भाई उरै आण की? बाबू, पहले नू ए बताऊं मैं, आजादी करण भी कोन देवां। कमाल सै भाई तेरा आगे तो अमित, नए नए कानून बनाने लग गया घर में। की बात कितना आवा है तने, तेरे तनु कोई भी छोरी ना आंगनबाड़ी में छोड़ आई, ये बात तो तेरे कोई कोनी। अच्छा, ये फालतू की बात है, मेरी सारी फालतू की बात लागे है। कितने कह ले, कितने समझा ले चाहे। उठ के ना काम कर ले, क्यों अड़ा बैठ गया दादा बन के? ठाली पड़ा हो गया मैं। तेरा अमित इस तरह बोलना है ना, ठीक कोनी। बोले, अरे रिश्ता के काचे चावल ही पर, और रिश्ते होने मुश्किल हो जाएंगे बेटा। एक बात और बताऊं बाबू, ये बात पहले खुल जाए ना, तो बड़ी अच्छी हुआ है। पाछे रोले माचे यार। और ये देख, ये छोरी ले जा, जा आंगनबाड़ी में। कड़े गा इसका बाप है? अरे इसका बाप भी कितना काम लाग रहा होगा। कोटा अंदर मार देगा बेटी, उरे ना जा। चल। गाल में मत जा। छोड़ के आ जाऊंगा मैं आंगनबाड़ी में, कदे उड़े बैठाओ ना। और छोड़ के क्यों, फिर रहने दे ना, ले जाता है। भीतर तेरी माँ दे देवा ले जाएगी। और तो अपना बस की कोनी उड़े बैठा रहना। मैं कह लियो, यो छोरा इस रिश्ते वाली पार पड़ जान दे, जानी है। ब्याह होया कौन सा है? वो तो पहले कानून बनाने लग गया घर में। चाले ही बात है, किसने केस कह दिया, कौन सी वकालत पढ़ा है? पानी थोड़ा घेरया इसमें। माँ। हाँ। होया कोनी है उरा काम? हो गया रे, यो चाट सा देखूं थी, कर दिया, फिर मिला देंगे। तू भी है ना, सारा दिन उरा ही खपा दे है। तो के हो गया, डांगरा तो टेम तो लाग गया भाई। तू यहाँ घर कहनी भी ध्यान दे लिया करो। घर तै आई थी। घर तै तो आई थी, उस अपना लाड साहब की बात सुनी है कितना है? इब के कह दिया उसने? तन्ने बेरा है, कहने का तो उसने कितना बेरा है। आडे टप्पे कितने को लियो। भाई, मैं न्यू सोचूं थी, यो ब्याह सा हो जांदा, पर यो छोरा तो बातें घणी लाण लग गया। तो माँ, इस तरह की बात तो ब्याह कोनी होवे, नू तो रिश्ते टूट्या करे हैं। इब के कह दिया इसा? ओड़े मेरे बाबू धोरे बैठ गी, अर वो के नाम सविता भी थी। हाँ। वो कहे, हमारे घर में इसी कोई रिवाज कोनी, बहुआं ने घणी छूट देण की। बेरा कोनी किसी, मेरे तो आज तक इस तरह की बातें कोनी सुनी है। ये बात के कहने की हुआ करे हैं, वो भी जिसके गेला रिश्ता जुड़ रहा उसके स्यामी। हाँ, तो इब एक बात बता, आज यो इसका आगे इस तरह की बात कहवै है। हाँ। अर काल नै वा घर नै जाके न्यू कह देगी आपके माँ बाबू आगे, अक मैं तो कोनी करदी इसका गेला रिश्ता, फिर कड़े जाके बड़ोगे? यो रिश्ता इब लग नू टिक रहा है, अक उसकी बेबे इस घर में ब्याह रखी है। अपन सारयां नै जाण पिछाण। हाँ। हैं, अर यो ये अचानक तो बोलण लग गया, न्यू पहले तो कोनी बोल्या करता। कि मैं के बताऊं माँ, किसके धोरे बैठा है, कौन इसके कानां में ये बात गेरै है? मैं तो न्यू कहूं बेटा, तू ना कुछ कह दिए इसमें, हैं? काल नै कदे तेरे सिर भांडा फूट जा, प्रदीप नै न्यू कह दिया, न्यू कह दिया, अर भाई बात। माँ, मेरे चुप रहण तै अगर यो रिश्ता बचता हो ना, मैं तो चुप खैंच जाऊंगा, लेकिन मैं तन्ने एक बात बताऊं हूँ, वा ब्याह की इस घर में आई और फिर उससे आगे इस बात हुई, तो वा चुप नहीं बैठेगी, खड़्या हुड़दंग बाजेगा, या बात ध्यान में रख लिए। वा तो बात तेरी स्याणी, लपेट में आपां भी आवांगे फिर। सारे आए बैठे हैं, वो कहता कोनी गए। मैं तो न्यू कहूं, इस अमित का हो के गया? हैं? प्यार इसने करया, ब्याह की इसने कही, अरे भी इसी इसी बात भी होए करे है। और फिर दूसरी चीज है, ना न्यू देखदा छोटा बड़ा सै, के बोलना है, कोई शर्म नहीं इसका तो। तेरे बाबू आगे के बात करी उसने, आज लग मैं भी कोनी करती इसी इसी बात तो, उसकी कुकर जबान खुली। तो बात तो हम ही देखो माई बे। और सविता? हैं? सविता कुछ नहीं बोली। ये बात तो बेचारी उरा के बोला बाबू का आगे है। ना। शर्मिंदी होगी चुप। ना, इसकी ढाल होगी तो वा भी बुला लेगा यू। तो माँ इब्बे के फेरे होए सैं उसके। हाँ। चल ठीक सही तो चुप खैंच गई, गल लिया है बाद में कोनी, अगले बराबर की हकदार हो जाएगी। खड़े जवाब कौन दे होगी फिर? अर उस्यां नै भी अच्छा कोन लागै, न्यू सोचेगी, ब्याह तै पहली मेरी बेबे नै न्यू न्यू कहवै है, पाछा कुछ कहण लाग गया, फिर तलाक होंदे फिरेंगे, अर वा भी सौ सौ बात सोचेगी भाई दिमाग में। तो माँ, एक बात बता दे, अपना टाबर की किसने मेर कोनी आवे? मेरे बेटा, तामे धणी भी ना लड़ाई कर लियो इस अमित खातर, कदे थारा इस टाबर रुला लियो तामे, हैं? माँ, हम तो कोन लड़दे, लेकिन मन्ने हो रही है सोच इस बात की कि इब्बे ये हाल सै, आगे जाके कुकर झुंड बसा लेगा यो। भाई, बेरा कोनी, आपां तो देखे, ना तो तन्ने इसी शिक्षा दी, ना तेरा बाबू ने दी, मैं तो इसी शिक्षा दिया ए कोन करूं, मन्ने तो पड़ोसियां के अच्छे कोन लाग्या करें घणे बोलण आले टाबर। जिस घर में माँ बाप न हो ना, उसमें बेटे की चल लिया करे। हाँ। लेकिन उसने खुद ने नू सोचनी चाहिए, भाई माँ भी जीवे सै अर बाबू भी जीवे सै अर घर परिवार और भी सै, लेकिन है इसका वा चीज दिमाग में कोनी। ये भी तो सारा कुछ है, ये तो है किमे नहीं, इसने तो न्यू करना चाहिए जुकर हमें कहा, और उसतै बड़ा तो तू भी है, तू के उसने भाई गलत सलाह देवेगा? माँ ठीक सै, मैं खुद ने बड़ा कोन मानता, बड़ा वो हो लेगा, लेकिन थारे तै ऊपर को तो कोनी, अब थारे तै भी ऊपर को हो गया वो। अरे तू वो बात करे इसी सी तो ऊपर के ये करे है, और ये बात है इसको, इसकी। एक बार नू कर। हाँ। उसने थोड़ा हाथ एक और बैठ के तू समझा, हामी तो कहवांगे ना, फिर उदन के डाल नू कहेगा, अक भाई इसके के नाम है, तामी तो मन्ना। अरे छोड़ सारी बातां ने, वो छोरी नुहा के सुआ दी के बहू ने? हाय माँ, इबे थोड़ी देर पहला तेरे धोरे तै ही नहीं गई थी, इतनी तावली ने उसने बना लिए पकवान। पहला इबे रोटी टूक का करेगी, फिर कासण बन जाएगी, फिर किते छोरी का नंबर आओगा। साची कहो है भाई, उसे ने सारे काम। जदे तो कहूं थी मैं एक आधा निमड़वा जाऊं। मैं कर दूंगा ये तो, जा तू। ठीक है, छोरी ने मैं नुहा के सुआऊंगी। ठीक सै, मिला तो दिया होगा यो? हाँ, मिला रख्या है। कोई बात कोनी, फिर जल्दी ये कर दिए तो काम, ठीक है? ठीक है, फिर कद फोन करूं? चल ठीक है तो, ओके। के बात? किससे बात करे? कुछ ना, वो तो जरूरी काम था कुछ। हाँ तो के जरूरी, वो ही तो पूछूं मैं। तो फिर बता भी ना सकती? थी कोई जरूरी बात, इब सारी बात ना बताण की हो। क्यों ना बताण की हो? इसी में तो छुपाण की बात सै के रे? कोई ना, टाइम आओगा जब अपने आप बता दूंगी, बाकी इसी कोई बात ना थी। मैं उस टाइम तक बाट देखूं ही कोनी। मन्ने तो इबे बेरा पाड़ना है कि किसते बात करे थी, कौन है। तो के बेरा पाड़ेगा तू? पाड़ ले फिर, जब कह दी इसी किमे बात ए ना थी, एक बार नहीं समझ आती। तो बात नहीं तो बता दे, क्या करे मेरे? घुमाण फिराण क्यों लगी बात है? टाइम होगी जब बता दूंगी, फिर बता दूंगी, क्या बात है? एक तो मेरे ऊपर टाडण की जरूरत ना है, जब कह दी ना अक इसी कोई बात ना थी, जब ना समझ में आती तो मत समझे, मन्ने समझाणा भी कोनी। जै इसी की बात नहीं तो बता फिर। अरे मन्ने ये बात कती पसंद कोनी। के आज की बात तू काल बतावै है? अर मन्नै या बात पसंद कोनी, अक तू मेरे पे शक करै। शक करने का काम करै है, मेरे आंदे फोन क्यों काट्या? इसी दी बात करती रह रे। तो सारी बात मैं तन्नै बताणा जरूरी ना समझती, अर तू इब्बे तै ये चलत्तर करण लाग रह्या है, ब्याह पाछै के करेगा? ये बात मैं तेरे तै पूछूं तो, इब्बे तू ये हरकत करै है अर ब्याह हो जाएगा, फिर क्या करेगी? बसा देगी मेरा घर? मन्नै कोई बात ना बढ़ाणी तेरी गेला, ठीक है? मैं किमे कहूंगी ना, तो फिर घूम फिर के सारी गलती मेरी ही लिकड़ेगी, तन्नै तो कोई कुछ ना कह। तो गलती है तेरी। कोई ना फिर है। कोई ना, मेरी गलती है ना, तो मेरी ए है। कहानी और बढ़ घूमती दिखै मन्नै। क्यों उसका? अरे मिर्च ठीक है, घणी गेर राखी और दिना डाल। ना, ना, सब्जी स्वाद में। ठीक है तो। ये मजा आया। घणी मिर्चां की मेरी नाट। तो फिर तू रोटी ले आंदा, निरी सब्जी खावै? सब्जी खाऊंगा, रोटी खाऊंगा। अच्छा। रोटी राटी तो पाछै खा लिए भाई, ठीक है, अर खांदा रहेगा। मन को था मित भाई, लत्ते लत्ते सिमवा होगे ना, ईब तै जीजा के ब्याह ताईं पाड़ा पाटेगा अपणा, लत्ता कपड़ा आला कर लियो किमे। मन्नै भी एक बात करनी बाबू थारे तै। ले भाई, तेरे लिए बता दे, तेरे लिए बात तो चाली जा। जो तमने भी मेरा रिश्ता करया है, हाँ। इस पे मैं दोबारा सोचूंगा बाबू। क्यों? क्यों, क्या होता? कारण है कोई? के कारण है भाई वो? हमने भी तो खोल के बता ना। बाबू, पूरा कारण का तो मन्नै कोनी बेरा, पर मन्नै न्यू लागै है, सविता मेरे तै कुछ छुपावै है। भाई, शक तै ब्याह ना करै। शक तै ब्याह कोनी करता माँ, शक तै मेरे भीतर बाड़ दिया। अरे वो लिकड़ै कोनी। क्यां का शक भाई? अर शक करेगा तो फिर सात फेरे लेण का भी के फायदा है? वही तो मैं कहूँ, के फायदा? अरे वो कुर्सी लिया। कुर्सी तो ठीक सै बाबू, के शक आली बात है? अरे इसके दिमाग में कीड़ा चल रहा है, न्यू कह सविता मेरे तै किमे छुपावै है। बता भाई, के छुपावै थी इसतै पहली बार? तो भाई तू पूछ ले के छुपावै है। मैं अपणा बूझ लूंगा, तन्नै बीच में बड़ने की कोई जरूरत कोनी। अरे एक बार नहीं, कई बार समझा रखी कर बात। क्या तो भाई दुश्मन हूँ मैं तेरा? अब तेरा बुरा सोचूं मैं? तेरी जिंदगी के बारे में सोचता होगा वो छोरा। अरे ना सोचो मेरी जिंदगी के बारे में, मैं अपना आप सोच लूंगा, ना सिखाऊं मैं। तो यार, इनके ब्याह कोनी होया, उसका तो ये शक के बीज बो दिए थे ना, आगे को करवा रहे हैं। अपणा पार पड़ जाएगी, शक के बीज न्यूए कोनी बोए जांदे, ठीक सै। कुछ दिखे आदमी कुछ समझे, जब आवे शक ये। तो तेरी बात हो है, तू पूछ उसतै के बात सै, हमने तो बताण रही बात, तू है उस जगह उसतै तो। जब क्लियर कट बता दे, फिर शक ए कोनी रहे। एक बात बताऊं भाई, जिस दिन तै रिश्ता करया था ना छोरी गैल, उस दिन तै इसकी नई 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 प्लानिंग चल रही है। यो ब्याह की तारीख पक्की करा थे, जिद यो न्यू कहता घर में मेरी चालैगी। इब यो ब्याह लावै लागण लग गया, तो यो कहाणी और फेर ले आया। न्यू कोनी फेर के ले बाबू मैं, मेरे सर पर ना चढ़ा करो। अरे तू म्हारी की माटी पिटवा दो। हाँ। क्या ये माटी पिटवा दी भाई? ये भी तू का, ये हाँ, बात हाँ, सच्ची है कि? जो मैं शक करणा है और या बात हकीकत पाई, तो फिर मेरी माटी पलीत नहीं होगी। अरे ये झूठ पाई फिर क्या होगा? अरे, तन्नै एकले नै थोड़ी ना कहेंगे लोग, हमने सारयां नै कहेंगे। अरे, हाँ, मेरे आँख और कान धोखा नहीं खा सकते। ओ बावळे। पक्की है तेरा या बात? हाँ, पक्की है। एक बात बताऊं तन्नै, ब्याह शादी है ना, ब्याह शादी गुड्डा गुड़िया खेल कोनी होंदा। अर वो एक दूसरे नै समझण का होया करै। हाँ, न्यू कोनी होंदा, वो उसके ऊपर पाबंदी लावै करै, वो उसके ऊपर पाबंदी लावै करै। मैं कहूँ बाबू, यार बात मैं कहना चाहूँ, पर मेरी बात तम समझो कोनी। तेरी समझां क्यूकर? तू आगे आगे सवाल रखै। बाबू ने बता दियो, यो उस दिन टिक जाएगा जिस दिन तेरा खंडका किसे के पायां में टिक जाएगा। हाँ। इसा कोई काम ना करे, आई थी। और हो जाएगा, जो कर तू चल रहा है ना, तो जरूर हो जाएगा। हाँ, तमने लगा है, वो हो जाएगा। अरे रिश्ते न्यूए बढ़ेंगे, बावळा, ये तो चलो ठीक सै भाई। हाँ, तो बाबू की पगड़ी नै बचाण आया हूँ, ठीक सै। तू बाबू की पगड़ी नै बचाण कोनी लाग रहा। हाँ। तू बाबू की पगड़ी नै गेरण लाग रहा है। या भी बता दियो बेटे। मतलब तुम सारे मिल रहे हो ना? अच्छा, म्हां भी मिल रहे हैं, तेरा भलाई की गवाह। ले भाई। भलाई कोई कोनी था, भलाई करो तो मेरी समझो। अक के कहना चाहो छोरा, अर क्यों नाटै है, के शक सै? ये बोलो ना बाबू, फिर तू सारी बात बोली, फिर या बात तू जिद कहे, जिद तेरा रिश्ता नहीं करया था। हाँ। हैं? तेरे तै कुछ छुपा नहीं था। अरे रिश्तेदारी में रिश्तेदारी। हाँ। ब्याह की तारीख लग टिकली, ये तो लोग सोचूंगा। सारा कुछ तो शामिल है। ये चीज तो बेरा को था मन्नै, कि न्यू भी गलत उसका है। अरे ये तेरा सोचता ना, एक घर और भी उजड़ जाएगा, न्यू भी देख ले। उजड़ण दे बाबू, मन्नै मेरा घर बसाना है, ठीक सै। अरे मेरा घर सुथरा नहीं बसेगा ना, तो मैं उजड़े जाओ, किससे का उजड़ो तो मन्नै कोई खतरा नहीं। एक बात बताऊं तन्नै, गांव में न्यू थी, लक्खी का घर, लक्खी का घर, सब तै बढ़िया है। बढ़िया छोरे हैं, सारी बुद्धि के बात है। ये बुंडली बड़ा होगी। करेगा यो। माँ, वाह, तो ठीक है, रहोगी बाबू। हाँ, रहेगी भाई। वाह, ये बुंडली बड़ा होगी। वाह, बुंडली बड़ा रहेगी, जकर तक काम मचा लगा। छोरा। नहीं, क्यूकर आंख्यां नै काढ के देखा इसका नहीं। भाई, बहुत बिगड़ गया। खावेगा शर्म इसने। कौन है? बाबू है, बड़ा भाई है, कौन सा है, कौन ना है? तो फिर मेरी माँ में कौन सा है? बड़ा भाई हो तो बाबू, बात मानो। जायज बात हो तो माना, तू तो मेरा नहीं अटंग पटंग बात करे, के माना तेरी? अटंग पटंग बात ना करता माँ। ये तेरा घणा मुंह लाया बड़ा माँ, जद बोल रहा है इतना। ना तो शक पर रिश्ते चाल ले कदे, ना शक तै घर बसे, शक करके तो तू को धंधा करेगा ना, वो भी कौन कर सकता। शक करवाओ तू फिर, इसा काम में क्यों करे? अगर आदमी ना शक होवे। टूटी जल्दी छोड़ रखी है की? हाँ, करिए रे बंद पर्दी पे। ओ बाबू, समझा दे ना सुथरी ढाल। चले आजा, आजा भाई। अब आ तो चले। समझा दे यार, कर दे टूटी बंद, पाणी खनन रहा है। समझा दे माँ, फिर बीच में नहीं बोलेगा। यू कदे भी बीच में समझा दे, तू समझा दे मने। तेरा तो बड्डा है और बड्डा भाई बात भाई बोलेगा, ठीक से। तेरे तो पहली जन्म दिया था इसते। अरे बड्डा भाई की शर्म करा, बात के कौन कर रहा है? हैं? शर्म का लायक है कौन सा, कौन सा है? हाँ? मेरे घर में तो। क्या कहा? छोरा, जी तो ऐसा करे है, हक तरह लेके लठ और तने समार दूं, पर मैं न्यू सोचूं हूँ, या बहू आ रही ना, न्यू सोचेगी, मेरे ब्याह तै पहली मेरे खसम ने मेरा आगे न्यू तोड़न लाग रही, पाछे के? क्या है कसम है? मारो मेरे, देख ले अभी, किस बात पे पिटण लाग रहा है? इसने तो मेरा बेटा है। अरे भाई। और तेरी बाबत पिटण लाग रहा है, हैं? हाँ। तेरी हो ली नाश कर लिया, तू तो नाश की राह चल रहा है। ए अमित, खा ली हो, बात हो ली हो, तो बिक जे, मेरा सर दुखन लागे बेटा। खम्मा बनवे चा, अदर बैठा कौन है? और कौन बैठ के रह? जा, एक हुक्का मार धर ले। अपना बस ही बंदा कौन बोला? साहब की दे। देख, क्यूकर बड़ा बड़ जवाब दे, क्यूकर श्यामी बोला है। जब तो तन्ने भी घणा लड़ा दिया हो। कोई ना बेटा, मैं कह दूंगी तेरे बाबू ने, कोई बात होई, बाबू आ गाने कौन दी पूरी बात, अरे देख ले पूरा। तन्ने के बेरा था, ये न्यू सिर पे बैठ जाएगा। ये बेरा लग गया, लग गया ने। ये तार ली सर पर तै, तारा की इज्जत। हाँ, मन कितना नहीं था। ठीक, ओका की धर दिया। जीजी, जीजी। हाँ सविता। क्या हो गया? आसंग कोनी के? ना, इसी तो किमे बात कोनी। तो फिर किमे सोचण लाग रहे हो? सोचूं तो मैं न्यू थी। एक बात बता। जब अमित तेरे पे इतना शक करण लाग रहा ब्याह तै पहले ही, तो ब्याह के बाद के करेगा वो? तो देख ले, ये बात तू नू कहती ना, ब्याह पाछे तो सुधर जाएगा। मन्ने ना लागता इसके रंग ढंग, अक यो ब्याह पाछे सुधर जाएगा। इब भी छोटी छोटी बातां पे बहस करण लाग रहा। सविता, मैं तो नू कहूँ हूँ, एक दो दिन की तो बात सै कोनी, पूरी उम्र काटनी है तने इसके गेली। जै तू कहंदी हो तो मैं घर के तो बात कर लूंगी, जरूरी है के तने ब्याह करना? और देख, एक बार ब्याह हो गया और जब फिर थारी पट्टम होगी, बाबू और की भी बेइज्जती, यार मेरे ससुराड़िया की भी बेइज्जती, दोनों का तो बेइज्जती हो जाएगी। बेरा मने इस बात का, और जब ब्याह तै पहले इन बातां का बेरा लाग जा ना, तो फैसला लेण में भी आसानी होवे है। वो तो शुक्र मानूं मैं, अक इब म्हारा ब्याह ना होया, ब्याह तै पहले ही अपने रंग ढंग दिखाण या लाग। कहूँ सविता, मैं तेरे तै, तू बालक कोनी रह रही ना, अमित बालक रह रहा है, अपने फैसले तो हम खुद ले सको हो। अरे, इसी तो किमे बातें ना थी, बस एक फोन की तो बात थी, उसे बात का इतना बड़ा इशू बना दिया उसने। बस इतनी सी बात थी और छोटी ही बात का इतना बड़ा बतंगड़ बना दिया उसने। अरे बेबे, मैं तो नू कहूँ, घर गृहस्थी में घणी बात इसी हुआ है जो एक दूसरे तै छुपानी पड़ा से। तो इसी किमे बातें कोनी थी छुपाण आली, बस वो फोन के पूछे था और मन्ने बताई कोनी। पर वो कौन सा सारी बात बतावे है तेरे तै, जो तन्ने बतानी पड़ेगी? और के किसका फोन आ जाए, यार दोस्त का आ जाए, घर क्या का तो फोन आ जाए। किससे का हो जीजी, पर मैं जरूरी ना समझती एक एक बात बताना। इबे नू करण लाग रहा यो, कति गेल, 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 गेल। देख सविता, मैं तो नू ए कहूँ, सोच समझ का फैसला लिए। ले सवाल है यो। ले रख्या मैंने तो फैसला, माँ बाबू तै बात कर ले, मैं ना इस रिश्ते ने आगे बढ़ाना चाहती। ठीक सै, अगर जे तेरी या इच्छा है तो कोई बात कोनी, मैं बात कर लूंगी। ठीक है। न्यू खड़ी करके लाइट की तसल्ली है, किरा कोई बिक जा, सानी काटेड़ी हो तो डांगरा न पड़ तो जावे। क्या करेगी माँ इसका? के सानी काट दूं? तो ये काटा तो था एक भरोटा, वो खुआ तो दे यार। देख, इसने काट के गेरेगी ना, और ऊपर तो बारिश का मौसम हो रहा, खराब हो जाएगी या। और लाइट भी गी तो हाथां तै कौन काटेगा? मैं आप काट दूंगी, मैं, घणी टेंशन ना ठाया कर तू, तेरे तो किसने कही थी घेर म्ह आण की? हाँ, आण की तो कौन कहो था, डांगर संभालने भी पड़ ज्या। के संभालने पड़े माँ, छानी तो मैं कर गई थी, खाण लाग रही है आराम तै, फिर पाणी प्या जाऊंगी। चल ठीक है, मन्ने तो न्यू सोचा आजकल लाइट की तसल्ली कोनी हो, झड़ जुए का टेम है, माँ सानी काट्योड़ी तो पड़ जा, चल ढक देंदी माड़े। अर मैं न्यू कहूं थी माँ, वो खल खत्म होगी, बाबू ने कह देंदी, ल्या देगा। आपे कहण लाग रहा था तेरा बाबू तो लिया होगा, उसने कहण की जरूरत कोनी, उसने बेरा हुआ है। चल मैं कह भी दूंगी। थारे ते एक बात करनी है माँ। बात करनी है? के बात सै, बता। वा मेरी बेबे नहीं है के? हाँ। वा अमित गेल ब्याह करण तै नाटै है। हैं, पागल है, ये कोई बात होई? ब्याह को गुड्डा गुड्डी का खेल है के, ब्याह करण तै नाटै है? तो या बात मैं कहूँ हूँ माँ, गुड्डा गुड्डी का खेल कोनी, पूरी जिंदगी बिताणी है मेरी बेबे ने इस घर में। हाँ तो? अमित गेली। हाँ तो फिर? फिर के, वो इब ती पहला एक तू यू क्यों करे है, तेरे धोरै किसका फोन आवे है? माँ, ये अच्छी बात कोनी, बहू तो मैं भी आ रही हूँ इस घर में। आज ती थारा बेटा ने तो मेरे तै ये बात ना बोलनी है। बेटी, ये बात है ना, ये प्यार प्रेम में हो है, और आपका नहीं कही माँ। है, ये ब्याह पाछे भी हो है, ये पहली भी हो है। मैं मानू हूँ, प्यार प्रेम में टोक्या जाया करे, फेर शक ना होया करे। उसकी तरियां वो तो सीधे आम न्यू कहै, किसका फोन आ रहा है, किससे बात करे है। फोन आण में किसका आवा था, बता देंदी वा। तेरा माँ बापू का फोन आवा उस पे तो, और तो किसे का नहीं आंदा। माँ, एक माँ बापू है कोनी, अक जिसका फोन आवेगा? थमने अच्छा भला बेरा, पढ़ी लिखी है, वा कॉलेज तक जाई हुई है, उसके यार दोस्त भी हैं, उनका भी फोन आ गया होगा। फिर छोरी के छोरी यार दोस्त होवे है, के डर सै, आ गया तो आ गया। हाँ, तो फिर यही बात मैं कहूँ, अमित ने उसका इशू बनाने की क्या जरूरत थी? बेबे, आजकल इसका दिमाग कुछ आजकल कोनी माँ, जिस दिन की इस घर में बहली बड़ रही हूँ ना, उसे दिन का नू दिमाग सै, मैं तो नूए देखूं उसने, कदे सुधरदा है कोनी हो तो। फिर देखा है ना, आज ले किमे उसका न्यारा होया जो आगे होण देंगे? हम समझावां है ना। वो माँ है, मैं उसकी भाभी हूँ, आपां बर्दाश्त कर लेंगे, वा उसकी लुगाई बन के आवेगी, वा बर्दाश्त कौन करेगी? वा अपने तो भी घणा बर्दाश्त करेगी, वा भी न्यू सोचेगी मेरे माणस पर कोई बुराई नहीं आ जे, कोई किमे कह नहीं दे। देखिए तो उसकी सपोर्ट में खड़ी होया करेगी वा। तेरा दिमाग सै, तू अपने धोरै राख, वा आज की जनरेशन की सै, इसा इसा ना सोचै वा। क्यों? सोचण नै सारी ये सोचैं, पहले लुगाई भी सोचा करदी, तम इब आली भी सोचो, तन्ने प्रदीप सही कोन लगदा? माँ, थारे बेटे की गलती कोन कहंदी, फिर अमित ने देख ले नै, बात बात पर ताने मारै जा सविता कै, वो अच्छी बात सै के? ताने तो के मारे है, अपनी ये करके कहवे है ना, तो तन्ने कोनी कहंदा किमे। माँ, घणी सपोर्ट ना लेवे थारे बेटे की, ठीक सै? मेरे तै भी बहुत कुछ कहवे सै, के हो गया मैं ना कहंदी तो उसने? ना ए, इसी कोई बात कोनी। रहण दे। कह दे तो के डर सै, भाभी ने कह भी दिया करे है। तो एक आधी बार होया करे माँ, यो कोनी अक सारी बार तन्ने सुनाया जावे, मेरे पे कोन सुने जांदे। क्यों कोनी सुने जांदे? हाँ? तू लड़ेगी, उसने हट के किमे कहेगी, वा बात बताएगी। देख। छोटा सा अपने सारे तो वो। फिर मैं के कहूँ, छोटा है, कम से कम छोटे वाली वो बात तो रख ले, वो तो सर पर चढ़ कर नाचे सारे के। ओहो, फिर क्या हो गया? फिर जो देख बात कहवे है ना, ये आगे और किसी आगे ना कह दिए, ना ये बात होण द्यां। हम समझावांगे, ब्याह सविता का होगा तो अमित गेले होगा, नहीं तो आगे सोचांगे। अगली ने नू कह दिया कि माँ बाबू तै बात कर ले, अक मन्ने ब्याह कोन करना, थम क्यूकर कर दोगे माँ ब्याह, उसके ऊपर तो करोगे के बे? उसने कह दिया, तू बाची आई, हैं? असल में मैं घर आया हूँ। उसने हाँ भरी थी माँ ब्याह की, जब भी थारे तै मन्ने कही थी, वो नाटन लाग रही है, तो ये मैं उसके अच्छा, वा नाटगी, आराम टाल कर देंगे। ये बात है ना, थोड़ी बहुत मन में भी राख लिया करो। कहंदे सां तो एक दूसरा का आगे, एक दूसरा का आगे। एक बात बता माँ, चल, इब तो ब्याह कोनी होया सै, अगर जब ब्याह के बाद फिर ये आनाकानी करेंगे, फिर कित जागी तू? कुछ कोनी होवे, ब्याह के बाद तो मैंने सारे सुधरदे देखे, घर बसांदे देखे, ठीक सै? ठीक सै माँ, इब तो मैं घर ने बात ना करूंगी, फिर देख लिए, कल ने उसने समझा दिए, कदे फिर वो नुए करे, रोज की रोज मेरे पर ना नाट्या जाओगा फिर। इसी कोई बात कोनी, तेरे माँ बाबू आगे कहण की कोई जरूरत कोनी, हम बैठे हैं ना, आप समझा देंगे और आप कर लेंगे बात। ठीक सै माँ, देख लियो तमने के करना, कल मेरे ते ना कहियो। ठीक सै, मैं न्यू कहूँ, कदे बेबे की, कदे प्रदीप की, कदे उस अमित की, ये सुणे जा, उस छोरी कानी तेरा कोई ध्यान कोनी। उसका जस लाग रहा प्रदीप ने लेके ना, और आज उसने दुआई दुआ लिया। ठीक सै, तो नाश हो गया छोरी का। तो पोती तेरी है, तू लेके चली जा। हाँ, मैं ले जांदी सुथरी लागूंगी, मोटरसाइकिल पर बैठ के दुआ ले, ये बारे ने। ठीक सै, फिर चल। अच्छी कोन लगदी तेरा वा? तो मेरी छोरी है, मैं क्यों अच्छी कोन लगेगी? मैं चाल घर ने, ना छेड़े है। ए, काट देंदी। कोना काटनी, चल घर ने। सारी हाण गर्मी में सेधगी तो फिर तन्ने दवाई दवांदी हांडूंगी मैं तो। बुरा हाल हो गया रे, ट्रैक्टर का धुआना पड़ेगा ये तो। अरे प्रदीप। हाँ बाबू। किन जा बेटा? बाजार में जाऊं था, खाद लेके आऊंगा बाबू। अरे खाद लेके आओगा? हाँ। वो तेरा काका करण सिंह कह था भाई। के? दो चक्कर रेत के गिरवा था, न्यू कह था, कहिए प्रदीप ने दो चक्कर रेत के गेर दे म्हारा प्लाट में। हाँ बाबू, आपां के दिहाड़ी पर चलावां? भाई गेर दे, पैसे देगा उधार, मत गिरवांदा ना, उसका कादा माच रहा है। इतने वो पीसे देगा, इतना ट्रैक्टर टूट लेगा बाबू। ओ भाई, पैसे देगा वो दे देगा। देखे, आपां ट्रैक्टर ना ले आए थे ना, कद्दे अपना काम ना कोनी नाट्या। अरे इब उनका ट्रैक्टर जा रहा हूँ छोरी का। तो मैं तो ट्रैक्टर देख सकूं बाबू, अपना बस की नहीं देख। आप भर ले आओगे और गेर ले जाएंगे। अरे वो क्यों अपना साधन दूसरे ते दिया भाई? के बार लग गई दो चक्करां में? उड़ै वो ठैया लाग रहा, ऊपर तो भर के गेर दिए। देख बाबू, पहला जाऊंगा बाजार में, खाद ले आऊंगा, फिर खेत में गेर के आऊंगा, और फिर वो छिड़कना भी सै, और स्प्रे भी करवाना। मैं वो काम संभालूंगा, तो उनके रेत ले आऊंगा। ठीक सै, वो तो तू रेत ले आइए, वो खाद ले आई, खेत में गेर दिए, मैं छिड़क दूंगा। और मैं न्यू कहूं था, और मैं के छिड़क दूंगा, वो नए दिन कहूंगा, वो छिड़क देगा। एकला तेरे सिम रहा के? फिर एकला तो वो तन्ने बेरा है जिसा काम करेगा, हम इतना कह दिए बिक जाएगा अगला। कानून मंत्री सै पूरा, और उसका गैल मैं जाऊंगा, लठ ले ही काम करेगा भाई। हाँ बाबू, बिरान काम बतावां, अपना ये होगा। वो घर घर के कानून चला लुगा लुगाइयां ही। खेती क्यारी तो उसने कोई मतलब नहीं। ये खाण के दाणे हैं ना, खेत में तो आवां है। ये अरे गेर के कोन जांदा बोरी। प्रदीप, मैं तन्ने कहूँ हूँ, इस दुश्मन की चिंता खा रात दिन भाई। जब तेरे सुसरे ने बेरा लागेगा, तेरी सासू ने बेरा लागेगा, अक यो घर में इतनी कानूनबाजी कर रहा है, तो वो इसका रिश्ता कर देंगे, सविता का ब्याह कर देंगे इस घर। सांझ पहले रिश्ता टूट जाएगा भाई। देख बाबू, ये इसी बात तो सै कोनी अक दाबी होड़ी दब जाएंगी, लेकिन एक बात बताऊं, जिस दिन उनने इन बातां का बेरा लग गया ना, न्यू सोच लिए गल्ला मेरा ढूंढ भी जुड़ेगा। घर तो उजड़ेगा भाई, यह तो आंट लाग रही है। कानून मंत्री बन गया, हमने तो नहीं सोची, जगह जगह क्यों माथा मारना है। सुलझेड़े बालक सैं, देखे भाळे सैं, बेरा ना कोई सी आ जाएगी, ये घर के पाड़ तवाड़े कर देगी। अरे यो करण लाग रहा पाड़ तवाड़े। बाबू, इतनी सैल्ली छोरी पांदी भी कोनी। ये रिश्ते हैं ना, नुए चाल है, अब रिश्तेदारी में तो रिश्तेदारी। अरे इतनी समझदार है और लायक, अरे यो म्हारला देख के बन रहा है। एक बात बता दे बाबू, अपने घर परिवार में कौन, मन्ने तो इसा कोई कोन दिखता जो इतने कानून हो करदा हो। अरे मैं न्यू कहूं लुगाइयां के काम यो करण लाग रहा दुश्मन। के तो इसने सोच रख्या भाई, और के ना सोच रख्या। इसने बुराई सूझ रही, ले मैं बताऊं। सारे क्या की तो मौज अपने घर में, ये हुकूमत चलाने की जरूरत क्या है भाई इसने? अरे हुकूमत का करना भी क्या है बाबू? एक तो आदमी है ना, मतलब कोई चीज भाई मांगे तो ना मिलती हो ना, जब तो आदमी सोचे भी, मांगने तै पहला सारी चीज गाँव मिलण लाग रही है। इब किमे बात ने चीत ने, वा किमे लकोण लाग रही है, बता, ब्याह तै पहले वा के इसकी टूम लको ली भाई उसने। आहो बाबू, बेफजूली बात सही है। एक बात बता दे, न्यू तो म्हामी भी कर लिया सांझ तै पहला रोला। अरे घर गृहस्थी में घणी ए बात इसी हो है, जो मर्द ने लुगाई तै लकोणी पड़े है, और लुगाई ने मर्द तै, जिब जाके घर बस्या करे। बाबू, आदमी ने तो भेद देना ही नहीं चाहिए। ले मैं बताऊं पहली बात है, जो आदमी भेद देते हैं ना, वो घर उजड़ा ही उजड़ा है। अरे लुगाई बिना भी घर ना बस्या करे, लुगाई तै भेद भी देना चाहिए, पर उन्हें बातां भेद देना चाहिए जो लुगाई का लायक हो। या बात मैं कहूँ बाबू, यो हर बात पर बंधन लगाना चाहवा है, और शक तै कदे भी रिश्ते चल्या कोन करदे, टूट्या करे हैं। भाई, शक शक में तो बड़े बड़े घर उजड़ गए हैं। शक में किमे काम होया करे के? अरे यो म्हारला, एक छोटी छोटी बात, वा कित बैठा है, माँ गैल के बात करी, बाबू के कह था, वो सारी बात उसकी कॉपी में लिखी होनी चाहिए, जिब जाकर रिश्ता चला सके हो। मैं बताऊं, यो आपां ने छूट घणी दे दी, ना तो इसते नंबर देना चाहिए था। इनकी बात नहीं हो ने तो सौ सेर के थे आपां। अरे बात ना तो बालक सा है, और कदे की आवे, तेरा ब्याह है, जिद के आण लाग रही है। ईब तो फर्क सै बाबू। ठीक है। ईब इस घर में बहू बन के आओगी वा। तो इस घर में बहू बन के आओगी तो हम बेटी बना के रखण लग जांगे। ठीक है, अर ईब भी बेटी बना के रख रहे हैं। अर तेरी बहू ने बता कौन सी चीज की कमी महसूस हुई है? आज ताई मुंह में चू कोन करी है, ना तो आंधी है न्यू बालक उद में उठा दिया करे, फलानी चीज, धकड़ी चीज, न्यूर न्यूर घर का नक्शा बदल के धर दिया करे। तो मन्ने तो, मैं तो किमे कहूँ ना उसने, जद दे खाण ना हो है। भाई ठीक सै, जा तू खाद लिया और मैं उसने दिन लेके खेत में आऊँ हूँ, खाद तार के उड़ा ठैये पर तो भर लिया। अच्छा। तू ना आइए, अमित ने भेज दिए। अरे उसका गाल आऊँ। काम का बीमार हो जाएगा फिर ओड़े। ठीक सै, मैं अमित ने खिंडाऊंगा भाई। और कोटड़े में तारिए, ओड़े ना पावता है, ठीक सै? आहो। हाँ। कदे तू आ जा फिर। अरे कोनी आऊं। ठीक सै तो। पर वो तेरा काका के रेत के चक्कर जरूर गेर दिए। आहो। इसी बारिश आई है, सारा मोटरसाइकिल खराब हो गया। अरे। हाँ माँ। कड़े की तैयारी है? क्या तुम्हारा कपड़ा के लग गया इसका? क्यों, संभाल भी नहीं रखो इसकी, हैं? संभाल ना, ठीक खड़े है तो। ये देख ले, दोनों आगे। ये फिर? ठीक खड़े है के? तेरा बाबू आला तो कै साल का गया, यो इसने ब्याह में मिला था, ठीक है, दुआंदा है कोनी और नोया पड़या है। नहीं दुआऊंगा तो गल जाएगा। माँ, ऐसी बात करे, संभाल बहुत चीज जरूरी हो सौ दिन की। हाँ, मैं नू कहूँ, तू के करके मानेगा भाई? कितना समझा लिया, तेरा कोनी समझ में आंदी के? इब के कर दिया मन्ने? कर दिया, वो चले उस बात का नबेड़ा तो कोनी होया है। नबेड़ा हो भी कोनी माँ, मेरा कान ना खाओ, तू ये बात था गिरा ये। क्या था वो बात छोटी है के? छोटी है मेरे खातर ये बात, ठीक सै। अरे इन बातां ने बराबर दोहरा ना, मन्ने एक बार कह दी, मेरा फाइनल लगा दे। मैं नू कहूँ, एक तो तू मेरे स्यामी ना बोल्या करे, एक ऊंचा ना बोल्या करे, तेरी माँ हूँ मैं। हाँ तो माँ वाले काम कर माँ। क्या तो कोनी करे, तू भी बेटा वाले काम कर ले, माँ बाप का कहना मान्या करे है। माँ और बाप न्यू कह दे ना, तन्ने कुआं में पड़ना है, तो कुआं में भी पड़ जा टाबर। देख, देख, एक बार तेरा जी देख ले, कितना सै। देख ले। ठीक सै। क्यों? अंगा दे कितना ला रही है। ठीक ला रही हूँ, मन्ने गुस्सा आवे तेरी बातां पे। गुस्सा हो तो आए जा, मन्ने कोई मतलब ना है माँ। तू म्हारा जाम रे, हम तेरा कोन जाम रे, जो तेरी चाल लगी रे, हम मानांगे। हाँ, मेरी चाल लगी, या बात मैंने कोनी का दिन पहले बताई थी, और या एक बात सै मेरी। भाई, मेरा मरे पाछे चला लिए, मैं तो चलान कोन दूं। और सविता का ब्याह होगा ना, तो तेरी गेले होगा, कोई रोक टोक नहीं होगी, मन मर्जी का होगा। इतना जोर ला के ना कहो माँ, मैं नाट गया तो नाट गया, तेरा हमरे कुछ कोनी होवे। इतना जोर लाण ना रे, फेरे तो मन्ने लेने हैं। जब मैं आजाद किसके लिए फेरे दवाओगे फिर? तू तो सागी जाओगा, तेरे तो देवते भी जाओगे, हैं? तेरी तो लो में लिख, मैं कहूंगी ना, तेरा बाबू कहोगा, वा बनेगी तो। मैं तारा इस बात का, तमने मेरा अच्छी तरह बेरा, मैं किसा सूं। मन्ने बेरा है, तू किसा सै, मन्ने ही पाल्या है, तेरी सारी हरकतां तै वाकिफ सूं मैं। वाकिफ सै ना? हाँ। तो एक काम कर माँ, तू और चली जा, लत्ता मार लेने दे इसके। अरे, तन्ने इब के दिक्कत आगी? जब तो आपके घर मिलण जाया करदी ना, न्यू कहंदा, "सविता, जाइए ना, जी कोन लागदा तेरे बिना।" वो सविता होगी भैया। वो सविता सै, पर उसके लक्षण ठीक कोनी। क्या था? इब लक्षणां में कीड़े पड़ गए, मन्ने कोनी नजर आंदे। लक्षण सही है, पहली भी सही थे, वो इब भी सही है। तमने नजर आओ भी कोनी। हैं? ठीक सै, तारा न्यू है, ठीक गाड़ी गुलडी है, दोनों बाणे घर में आ जाइए। हाँ, तो काम चल जाएगा। हाँ, तो और क्या चाहिए? खुशहाल परिवार सै, ओड़े भी सही हवे और आड़े भी सही है। अरे कोई हम देखांगे, के बेरा अचानक तै किसी आवेगी, बेटा तेरी भी जिंदगी खराब है, मेरा भी बुढ़ापा खराब। तो मेरी जिंदगी तो खराब सै। क्या सै? या बे यार, वो तो मेरी जिंदगी कितनी खराब सै। क्या तो सै? के हाँ, मैंने कह दी माँ। अरे, इसने तो तेरी जिंदगी में चार चांद लाए थे, वो दिन भूल गया तू। क्या, हाँ? क्या है चार चांद लाए? यो बुलेट उसे खातर लिया था माँ, कॉलेज में जावे है, छोड़ आऊं, ले आऊं, इस पर माड़ी सुथरी को लागदी। क्या था? मैं भूल गई। भूल जा। भूल जा। भूल जा, बता। तन्ने बेरा कोनी, मन्ने तो के के सुपने देख रखे। अरे मन्ने तो इतनी टूम करा रखी है बहू की, तन्ने सोची भी कोनी होगी। उल्टी दिया टूम मैंने, कीड़े खोला के उनके। ठीक सै। अमित, तू करे भी कुटण वाली बात है। हाँ, कूट ले माँ, पर मैं मानू कोनी, चाहे मेरी घेटी तार दे। तू तो के कोन माने, तेरे तो देवते भी मानेंगे। यो सविता का ब्याह होगा, मैं जिंदा जी ब्याह होगा, और जब मैं मर गई ना, तो बात अलग है। ठीक सै? तो माँ, हाँ, कह दे तू मरे जा। हाँ, होए जाएगा यो काम। डर जो। होए जागा यो काम है। अरे, तूने जमा ए शर्म बेच खाई के, तेरा डर पर किसी का कोन, तेरा हो के रहा है? अरे बेटा, दाने दूने मार के तेरी पूछा कराई लूं। क्या कह रहा है माँ? मन दे कोन बात नहीं उठी उठी। अमित, तू आप मेरा तो रहा बा कोनी है, ठीक सै? समझो मैं सारी बातें ने। फिर दिमाग का क्या हो गया? डॉक्टर ने दिखा लिया? फिर वे बात करो माँ। हाँ। मेंटल कोन हो रहा माँ, मेरा दिमाग चल रहा है और अच्छी तरह काम कर रहा है। मन्ने तो लागे भाई कुछ तो है, अमित तो कोई नहीं तू। ना। अरे बेटा, क्यों बसाए बसाए ढूंढ न उजाड़ा रे, क्यों लोग हंसाई करा मेरा तो घर बसा कोनी है माँ, ठीक सै? और जिसका घर बस रहा है, उसका घर बसा रहा है, मैं उसका कोन उजाड़ता। हाँ, मेरा बेरा है। चिंता सै रहा। हाँ। उसकी चिंता ना रखो, मेरी चिंता ना सही कोनी। बेरा है, जब मेरी चिंता होती तमने तो मेरी बात मानो रे, टालो कोनी। तेरी ये चिंता है, उसकी तो चिंता कोनी। वो तो लोग लुगाई सही है, वो तो बसा लेंगे। रे बेटा, मन तो तेरी ये सोच, तू ब्याह तो पहली न्यू करण लग गया। अरे ब्याह पाछे तेरे तो टाबरे रुल जाएंगे रे। हाँ, ऐसा काम होने कोन दूं मैं। हाँ? होने कोन दूं ऐसा काम है, जब तक मैं लड़ाई लड़ा रहा हूँ, ब्याह कोनी करूँ, ब्याह कोनी करूँ। पहले बात करनी छोड़ो। वाह माँ, मेरे जो शक है वो शक क्लियर करूंगा। जब आगे बात बढ़ेगी, इतना मैं नहीं मानता कुछ भी। मैं न्यू कहूँ, इसी बात का लारा तो यो इलेक्शन लड़ा है, हार जीत होगी, वोट किन्ने कितने जावेंगे, फिर सरकार देखांगे किसकी बनेगी, धर दूंगी। माँ, देश भी ना गर्मी हो रही है। हाँ। अरे मेरा पारा गर्म ना करा, बस यह बात है। मैं न्यू कहूँ, आज है ना, ये बात मन में बिठा ले भाई, माँ सही कहवे है, ना, माँ, क्या करना जा, तो जा, ले। किधर जा, ये बात सुनी है कोनी, ये काट दी काना में का? काट दी मैंने काना में, ना बात सुनो, तेरा बात इधर बेरा, मन्ने बात सुनने का कोई शौक ना है। अच्छा, तन्ने को मैं फालतू है बकूं ही बा? फालतू मेरे खातर कती। ये बात करेगी तो फालतू है। मन्ने न्यू बेरा ना तो ये बात करना तड़ा है। तो मन्ने तो कपड़ा मारो, इसका ना मत नाड़ा पाऊं और इतनी तो लिकड़ जा रे। हाँ, तेरे तो नहीं हो गया, बस ये प्रवचन सुनान लगी। तेरे तो बस गुस्सा उठ रहा, जनो या आ क्या तक गई यार? हाँ, या बात सोचूं मैं, अरे, ये बात मैंने ध्यान दे कही भी थी। ये बात करना है तो बस चली जा, और मैं भी चली जा। अरे, ना मार लिकड़ के जा। नो, माँ बेटा रत लाग रहा। अरे, एक तो किसे जमाना का सरमन होया करता, अरे, एक तो इस जमाना का अमित है। अरे, मैं तन्ने इतना प्यार करूं बेटियां की ढाल है, अरे, तू जमा कोनी माँ का कहना मानता। हाँ? माँ न्यू कह दे ना, जहर खाना, जहर भी खा ले बा। खा ले जहर तम, मेरे बस की कोनी। दिखा, कुछ तो बात है। ले तो ले। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, चाय बना दूँ और पास्ता बना रखा है, उसके गेल खा लियो। खा लिए पास्ते। क्यों, क्या हो गया? बहुत आगे, थोड़े दिन में रोटियां के लाले होंगे। के कहना चाहवे है? सही कहूँ मैं। किसने के कह दी थारे ते? और कौन कहो था? अपने घर में रह यार एक वो तई ना था, किसी की बात ने ऊपर कोनी आने देता। अमित की बात कर रहे हैं? और तो कोई कोनी ऐसा जो सब तै न्यारा चलता हो। फिर के करा जा उसका? किमे समाधान कोनी उसका फिर। मन्ने तो लागे घर ना बात करनी ही पड़ेगी। आगी नहीं बालकां आली बात पे। मैं बालकां आली बात पे कोनी आ रही, वो बालकां आली बात पे आ रहा है। अगर नहीं सुधरा ना, हो लियो उसके तो परथे फिर। ब्याह कोनी, ये तो मुकदमा हो रहा है। बेरा ना कौन सबल पैर पड़ेगी। कोई सबल कोन पड़नी, वो सुधरा कोनी, म्हारे घर के नू मानना कोनी, ब्याह तो फिर कैंसिल ही है। करवा दियो जित करवाना हो, फिर परथा उसका। आ जाएगी कोई बढ़िया ही छोरी। दिमाग दुमाग चाल गया के? तू क्या है, तेरे घर क्या गई इस बात के जिक्र करे है? अच्छा, मेरी बेबे की जिंदगी खराब होण लाग रही, मैं जिक्र भी कोन करूं। अरे ये ब्याह तो पहले के होया करे चोचले, ब्याह पाछे है ना, आच्छे आच्छे लाइन पे आ जाया करे। मन्ने तो लगदा न्यू लाइन पे आवैगा। इब तू नू चाहवै है के अक इसके चक्कर में अपना घर भी उजड़ जा, हैं? ना, ना, इसी मैं जमाई पागल सूं। है इतनी तो मेरा में भी समझ सै, और मैं तो डराण की मारी करी थी। मैं कहूँ सुधरे जाओ, क्यूकरे ने क्यूकरे, उसके कान में घल जाए ये बात, घर क्या आगे बात जा रही है। फिर उसका तो किमे जू भी कोन चाल रही। उसने तो नुए कोनी भाई, बेइज्जती होगी, है इस चीज का कोई डर है कोनी। वो तो बाबू आगे भी, माँ आगे भी सरेआम कहवे है। बता, छोटी छोटी बातां पे इतनी पहला सविता ने रोका टोका है, अच्छा लागे सै, हैं? आज ती आपने मेरे ते किमे कोन कही इबती तो। वो तो इबती पहला शिक्षा देण लग गया। अक म्हारा घर में बहुआं की कोन चाले, आड़े कानून कायदे ते रहना पड़ेगा। फिर ये चीज थोड़े दिन चल लिया करे, बंदिश घणे दिन कोन चल रहे। जो या बात मेरे ते कहण लाग रही हो ना, या ये बात है ना, थारा भाई ते जाके समझाओ, जब काम चलेगा, नू काम कोन चले मेरे ते सुणन ते। तो तू के सोचे है? मन्ने उसका आगे कही कोनी है। मन्ने तो कंधी नू पाटना आवे है, जणू मैं दुश्मन हूँ उसका। उसने तो भला की कहना भी मतलब बेकार है। देख, मेरी बात सुन, आपां थोड़ा बहुत सोच समझ के चल लांगे ना। अपना सोचण समझ ते किम्मे कोनी होवे, वो लाइन पर चालेगा ना, जब परथाला होगा यो, ना कोनी हो, अगली नाटगी साफ साफ, घर क्यां ते बात कर ले, कोनी ब्याह करना मन्ने तो। तू जिक्र ना कर दिए इबे, मान जा। जब एक बार बोल दिया मन्ने, मैं कोन करूँ इब जिक्रा करने। मैं भी चाहूँ हूँ, जुकर इस घर में मैं रहण लाग रही हूँ, मेरी भी बेबे आके नुए रहे। तो मैं भी नुए चाहूँ हूँ, अक उसका ढूंढ बस ज्या क्यूकरे। तो बसण कोन देंदा वो तेरा भाई? वो जिस पाड़ा पर चाल रहा है ना, नू ना ढूंढ बस्या करे। तो ये पैर पकड़ोगे इसके, मन्ने नू बता दे। पैर क्यों पकड़े है? तेरे तो छोटा है। वो बड़ा हो रहा है, छोटा कोनी, सबका बाबू हो रहा है वो तो। सै तो नेक में छोटा है, अगर जब प्यार तै ना माने ना, तो हाथ भी उठा दे, किम्मे बात कोनी। मैं बताऊं, मारे तो बात बिगड़िया करे, नू कोनी आया कर। तो जब बना मारे बात बिगड़ रही सै, बात बता, मन्ने उसके ऊपर हाथ ठा दिया और बराबर में उसने और हाथ ठा दिया, फिर इज्जत रह जाएगी? इतना बड्डा भी कोनी होया सै वो, और इतना नासमझ भी कोनी सै। अगर जमाए छोटा बड्डा की उन्हें शर्मे कोनी है। भाई, बेरा कोनी, ढूंढ के कुकर पार पड़ेगी। पड़ रही है। माँ नू कहती है कि मैं बात करूंगी अमित तै, मन्ने तो लागदा कोनी उसकी सुणेगा वो। मान ली। वो तो नू कहै है, मेरे हिसाब तै चालो तो मैं ब्याह करूं। इब नू बता दे, अरे घर में सारे जिंदे जागते मार दिए उसने तो। आपां तो उसके हिसाब तै चाल लेवांगे, वा जो ब्याली आवेगी, वा उसके हिसाब तै चालनी चाहिए। मन्ने ना बेरा वो उसके तै चालेगा कि वा उसके तै चालेगी, उनका जग ढूंढ बसेगा। भाई समझेंगे तो ठीक सै, और ना समझेंगे तो लोग तमाशे देखेंगे। इसे बात का तो डर सै, इब्बे तो ब्याह कोनी होया, इब्बे ये खेल खिला रहे हैं ये, और जब ब्याह हो जाएगा, जब क्या हाल होगा? ये देखिए क्या हाल हो रहा है उड़ै। पीवण दे आई थी, मैं के करूं, यू उड़ उड़ के ना सारा इस पर चिप जाए, हाला होंदा है, तो इसने तो मैं कर दूंगी ना, इसका हाथ लगाओ। चलो भीतर चा पी लो, चाल कने। चल। बनाऊंगी। सुणै के? ले, क्या बढ़ रही है? ओह, ओह, ले। गेरेगा, ले आया। ले आया मैं, धर ल्याया, रेहड़ी में जात रहा था। वो प्रदीप ने बोला, बाबू, तू ले, तेरी थोड़ी शर्म भी मानै वो। ले तो आया, फिर कै का आया? यो तो घणा का आ गया, 16,500 रुपया का आया है। रुपये तो गलत लाया है तू। के बात, इतना कोनी? जिस खातर रुपये लाए हैं, वो इस घर में रहंदे कोनी दिखदे मन्ने। रहंदे कोनी दिखदे, किसी बात करण लाग रही है? बात सही कहूँ, बात उनके घरक्यां लग पहुंच गई, चौधरण और चौधरी धोरै। चौधरी चौधरण धोरै बात पहुंच गई? हाँ। उन ताईं किसने बता दी? सविता ने बता दी। गलत करया सविता ने तो, मैं नाट्या था रे, मैं बेटी बेटी बना के रखांगे, बहू बना के कोनी राखदे। के हद करे है माणस, किसी बात करे है तू? जै अपणे बेटी होंदी अर वा अपणे तै बात लुको के राखदी अर काल ने किमे हो जांदा तो अपणे कितने दिल पर ठेस पहुंचदी। ठीक करया, मैं तो क्यों बता दिया उसने। एक बात बताऊं तने, यो ठीक कोनी करया। प्रदीप आला ढूंढ भी उजड़ेगा। कोई माँ बाप कोनी चाहवै अक अपनी एक बेटी जब रिश्ता तोड़न लाग रही तो दूसरी का उड़ै बसावांगे। प्रदीप आले रिश्ते ने कितने दिन हो गए, प्रदीप कै छोरी भी हो रही है। प्रदीप आले की क्यों माड़ी सोचे है तू? बात तो अमित की अर सविता की है। बालक होए पाछे के उजड़ देना देखे, बालक होए पाछे भतेरे तलाक होए देखे। अपणे प्रदीप में के कमी है? अमित में तो वो सौ कमी काटेंगे भाई, न्यू पूछे, न्यू करे, ब्याह तै पहली इतनी पाबंदी ला, सारी बात बताई होंगी सविता ने आपकी माँ तै। तो बहू ने भी बतानी थी, तो पहले बता देंदी है उड़ै, हैं? इब सारे का तो जिक्र चल गया, फलाने दिन का हमारा ब्याह है, फलाने दिन का हमारा ब्याह है। तो ये छेछर तो ईब करण लाग गया है, सवाल जवाब तो ईब करे है, कमी अपणा कमीन की है, सविता की कोनी। अपणा आला तो है ना, जीवता जी मार दिए। इब किते मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े। ब्याह होया कोनी, वो तो पहले ही वो लठ रूप गया। फिर मैं तो सोचूं थी मान जाएगा, मान जाएगा, आखिर मान्या नहीं छोरा। बात ओड़ै पुचा के मान्या। हाँ, वो कही थी ना, आज मोड़िया मुंड बनाया था, आज ओले पड़ गए। इसका तो पहले ही ओले पड़ गए। फिर इब करां के? तू न्यू बता, शर्म तो मन्ने भी भतेरी आवे है। अरे वो बड़नी बू तो कहे जा, फिर माँ मैं के करूं? हैं? ई मन्ने तो तम कहो, मैं न्यू ए कर लूं। मेरा चौधरी तो तै तेरी बात हुई? हाँ? चौधरी तै तेरी बात हुई? ना स्याणा, मेरी कोई बात कोनी हुई किसे तै भी। ना हुई ना, तो किमे ना बात करांगे सविता तै भी, अर उषा ने भी कहांगे, अर उसने अपने ले कुत्ते ने भी कहांगे, अरे राख ले इज्जत, के बेरा राख ले, बात बनी बनाई रह जाएगी। वो जद जमा लो में लिख कर रहा, उसने आपां कै बारी कह लिया, वो मानता ही कोनी। ले। किसका है? फोन चौधरी का आ गया। हाँ? आया कह दी, हाँ। हेलो, राम राम चौधरी साहब, राम राम। के बतावां चौधरी साहब, जो हो रहा उन बातां तो आपने बेरा लग ही गया। चौधरी साहब, मैं तो आप तै एक बार हाथ जोड़ के और रिक्वेस्ट करूँ, एक बार समझा के देख लियो बालकां ने, माने तो ठीक सै, ना पाछे थम थारा आली कर लियो। फिर भी मेरी इज्जत का सवाल है चौधरी साहब, आप तो समझदार हो, आप तो इतनी जिद्दी मत ना करो। समझूं मैं, आपकी बात जायज है, पर कोई ना, एक बार करो थोड़ा। इब्बा बात करके मैं इब्बा बताऊं चौधरी साहब आपने। भेज देंगे, सविता ने भेज देंगे, चिंता ना करो। ठीक सै, और भेज देंगे, छोड़ जा प्रदीप, और उषा आ जाएगी घर। ठीक सै चौधरी साहब। मैं कहूँ थी, वाए बात सै ना? हाँ, वाए बात सै, पर मन्नै न्यू बता दे, वो हरामजादा कुत्ता सै कित? घणा छो ना ठावै, शांति राख माड़ी। तू छो की बात करे है, मैं घूम रहा सुसरा के ता समझ जाएगा, नहीं जान तै मारूंगा। मेरा बेटा ही नहीं, जब मेरी इज्जत नहीं रहेगी तो। कोई नहीं, जिसी प्यार प्रेम तै बात हो जाए ना, वो छो में कोनी आखना, घर आए है, चाल करांगे बात। करांगे बात नहीं, आज बीच में ना पड़ जाइए, ना देख लिए, तेरे पे भी हाथ उठ सकै मेरा, इतना छो बन रहा है। बड़ा गुस्सा ना। अरे मारने लगे रे। हो जाए बात है। मन्नै साफ साफ बात बता दे, बात के थी, ना तो रिश्ता टूटण पे है। तो टूटण पे के है रिश्ता? मन्नै तो तोड़े राख्या है, और उसे दिन तोड़ दिया था जिस दिन तू मेरे पे शक करे था। तो बात क्यों नहीं बताती तू मेरे तै? कोनी बताऊंगा। के बात है? अरे, के करया तन्नै यो? हैं? या उम्मीद थी के मन्नै? या उम्मीद थी के? तू मेरा बेटा। शर्म आवै तन्नै बेटा कहंदे नै आज। मैंने कर के दिया बाबू? कर के दिया? हैं? बात सविता के घर ताईं जा रही है, इसके बाप ताईं जा रहा है, हैं? और जब एक बेटी अपने बाप तै बात ना बतावे, तो और के करे? तेरे बरगे जलील गैल रिश्ता हो जा, हैं? अरे इंसान है तू, शकिया किते के? अरे के बात सै सविता, बतांदी क्यों ना बेटी इसतै? बात तो बतांदी बाबू उस दिन की या, शक तो इसने पैदा कर रखा है। तो बाबू, मैं तो आज लग नुए देखूं थी, अक आगे यो कितनी एक बात बढ़ा सके, पर वा छोटी सी बात थी। जिस स्कूल में मैं पढ़्या करती, उसके मास्टर का फोन था और वो मन्नै स्कूल में टीचर लगवाण के कह था, तो वे बात चाल रही थी। मन्नै नू सोच के ना बताई, अक कदे यो नाट जा, यो तो पहले ही कहे था, ब्याह के बाद मैं नौकरी ना करण दूं। देख लिया, देख लिया। तो फिर पहले क्यां कोनी बताई ये बात? कोई बात कोनी फिर। तेरे शक नै, तेरे नियमां नै। हाँ। इस बहू की नौकरी भी खोस ली, अर बहू भी हम किस तरह कह सकां, ब्याह थोड़ी है इस सविता की, हैं? अरे मौसा, आज लग मैं नू ए सोच के रह रही थी, मन्नै कदे थम माँ बाबू तै नीचे ना माने, हमेशा अपने माँ बाप तै बढ़ के माने हो। पर इसने सारे रिश्ते खत्म कर दिए, ना मन्नै भी इसके गेला ब्याह करना। जब ब्याह तै पहले इतनी बात बढ़ गई, नू सोचो अगर म्हारा ब्याह होया होता तो तलाक ती बात आ जाती। सविता। ब्याह तै पहले ही तलाक आले काम कर दिए इसने तो। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। मन्नै जरूरत कोनी। या हाथ जोड़ने की नौबत ए कोनी आवे, जै ढंग तै रहवै तो। हाँ। कितना समझाया करते तेरे तै, तेरे तो फिर एक भी बात पल्ले कोनी पड़ी। मेरे तो समझ में कोनी आया भाभी, मैं तो शक दूना बढ़दा, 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 बढ़दा जाण लग रहा। फिर इब क्यूकर आगी, इब क्यूकर समझ में आगी तेरे? कोई माफी मांगण लग रहा, मन्नै माफ कर दे। कोई बात कोनी, हाथ तो इब मैं जोड़ूं, थम मन्नै माफ कर दो। मौसा, मैं यो रिश्ता ना कर सकती, मन्नै मेरे माँ बाबू तै ही बात कर ली थी। हाँ बेटी, मन्नै बेरा लाग लिया, तन्नै तेरे बाबू तै बात कर ली, चौधरी का फोन आ लिया मेरे धोरै। पर बेटी, मैं न्यू कहूँ, जै तन्नै इसके ऊपर भरोसा सै तो इस रिश्ते नै राख लिए, अर ना भरोसा है ना तो रिश्ता मत ना राखिए। तो मौसा, इब तो बात बढ़ाण का कोई मतलब ए कोनी, मन्नै कोनी इस पे भरोसा, अर ना मन्नै यो रिश्ता आगे बढ़ाणा। तो वो तो ना करो, मेरे पे गलती हो रही है, बाबू समझा दे ना। बाबू नै समझाण का टेम था, जिब तन्नै भी समझाण लाग रहा था, तन्नै समझी थी, हैं? पर सविता, मैं न्यू कहूँ बेटी, तेरे साथ साथ है ना, इसका भी घर उजड़ जाएगा। हाँ। तो इसका क्यों घर उजड़ जाएगा मौसा? म्हारे माँ बाप ने इसे संस्कार ना दिए म्हारे तै, और मेरी वजह तै इनके रिश्ते में कोई दरार ना आवे। कह दी थी मैंने माँ बापू तै पहला ही, मेरी इसकी गेल बिगड़ी है। अरे बाबू, शक यू करया करदा, थारा दूसरा बेटा शक ना करदा। दिन रात का अंतर है, भाई भाई जरूर सही है। कोई बात कोनी जीजी, खत्म करो इब इन बातां ने, मैं मेरे जान की तैयारी करूँ। ठीक है सविता। ए बेटी, प्रदीप छोड़ आया होगा तने? कहूँ। एकली कित जाओगी? हैं? कहूँ। ए बेटी, कर दे तैयार। बस, बस, उजाड़ लिया तने। और मैं नु कहूँ, आगे भी संभल कर रह ले। एक तो रिश्ता टूट गया, मैं तो हाथ जोड़ू हूँ, दूसरा रिश्ता होने दिए, कोई आवे तो। जा बेटी, कर दे उसकी तैयारी। कर ले माँ, कर ले ना बात। ना बेटा, भाई, इब तो बात सौ सौ कोस जाए। ये बताऊं, शक की बुनियाद में हम किसी के बालक की जिंदगी खराब नहीं कर सकते। गलत बात का साथ हम तन्ने इस सविता पर शक करया ना, तो आज यो रिश्ता टूट गया। ब्याह होने तै पहले टूट गया ना, बढ़िया रह गया ना। कोर्टां में घसीटे जावां है ना, वा म्हारी घणी बेइज्जती थी। सही कहो बाबू, शक चीज ऐसी हो है, कितना प्यार प्रेम हो चाहे, छोड़े कोनी। अरे इसी गलत होंदी तो हमने भी दिखदी, पर तेरे तो शादी है ना, शादी एक न्यू बंधन कोनी होंदा। वो एक दूसरे ने समझ के और घर चलाना होवे, वो एक सफर तय करना होवे, दोनों पहिया ने साथ चाल के। यो कोनी एक पहिया रुक जागा, जाम हो जागा, दूसरा चाले जागा ना, दूसरा उसने कै दूर घसीटेगा। अरे तू तो शक में जाम होया पड़ा है, वो एक पहिया ना गुड़ सकता सारी जिंदगी। बाबू ने मत ना कह, माफ करिए, मेरी इज्जत बच गई, ना तो और घणी बेइज्जती होनी थी। आगे कोनी करूँ मैं।